हमें एखन जुबली मनाए के एखन में खिसरे डेरा कर बारे में कटिक जाने के लगे मोर संगे आहे फ्रांसिस जेवियर टोप्पो, जे हमें के बताई कि यहाँ कर गांव कर का स्टोरी लालक। तो चला मैं फ्रांसिस जेवियर के माइक देथो और हमें जानो कि यहाँ कर का स्टोरी रहा। और रोरे मोके स्वागत है मोर चैनल में। तो मोके कटिक बताओ कि ई खिसरे डेरा कब बैस रहला, कोनो अंदाजा हुई? एकदम सही बात कहले, सही सवाल पूछले। तो सबसे पहले सबके जोहार और मोर नाम ही के फ्रांसिस जेवियर टोप्पो। और मतलब आज हमें तो मतलब 2025 में आई और इगो बैठ रहे काल से हमें के मतलब उतना एक्यूरेट तो पता ना के, लेकिन मोके लागेल कि 2070, 2070 मतलब 1970 में बैठ रहे शायद। हाँ, 1970 में बैठ रहे और 70 में बैठ के आज उके मतलब देखो थी तो मतलब 50 साल से ऊपर जात है। तो लेकिन हमें कहली कि प्रभु यीशु ख्रीस्त कर जुबली मना थी, उकर साथ साथ गांव कर जुबली भी मनाए लोग। और उकर साथ साथ हमें सोचली कि कोई यार शादी हुई है जेकर 25 साल हो गया या तो 50 साल हो गया, उकर भी जुबली हो जाए। तो ये सब मिला के हमें मना थी जुबली। तो एखन कितना परिवार है गांव में? एखन ये गांव में आज परिवार है, एखन टोटल 11 परिवार है पा रही। और मतलब जब गांव पहले बैठ रहे तो मतलब हमें सोच रही अबा मन से या तो हमारे पुरखा मन से तो सोच रही कि 120 परिवार तो हमारे कैथोलिक रहे और उकर एक्स्ट्रा में सरना भी रहे, फिर तो जीएल चर्च भी रहा है, तो सब मिला के बगरा रहा है। लेकिन हमको उतना नहीं पता है कि कितना रहा है, के एग्जैक्ट हमें पकड़ के चलो थे 120 से ऊपर है रहा। का ही तो इकर का इतिहास है? इकर इतिहास ये है कि मतलब पहले जब मतलब हमें अबा मन बताता रहा है कि पहले जब गांव बैठत रहे नी, बैठक से पहले सर्वे होते रहे। सर्वे करके देखो रहे कि पानी का सुविधा कहाँ है, जहाँ की हमारे आदमी के बैठावा है तो मन के ऐसा मतलब असुविधा नहीं हो कि पानी ना खे या तो ई ना खे, तो सारा पानी वानी के देख के फिर बैठात रहे। तो ये कुआं के मतलब मुझे तो नहीं मालूम कि कब बना है, बहुत पहले बहन हमें तो रहबो नहीं करे शायद उतने बहन है। पीडब्ल्यू के बना है, मतलब ये वाल उठाइए नहीं, ये पीडब्ल्यू उठाइए और कुछ कुछ के ये सबके पीडब्ल्यू बनाएंगे, पक्का जितना कह रहे पीडब्ल्यू बनाए। वो पहले बहुत पहले हमें रहबो नहीं कह रही शायद वो टाइम बनाए रहे के हमें पक्का डिगी करना फिर जाओ टाइम। और हमारे गाँव जो है इबट से रहे, इबट से रहे, हिंदे भी रहे, हिंदे भी रहे, सब बटे रहे। और जितना भी परिवार यहाँ रही है इतना 120 कर ऊपरे और सबके पानी कर मतलब थोड़ा समस्या होत रहे, चैलेंज होत रहे, लेकिन उकर साथ साथ मतलब दिक्कत होते, लेकिन ऐसा दिक्कत नहीं होती जैसा आज का डेट में है। हाँ, और आज का डेट में एक तो चीज है कि मतलब पानी का पूरा टोटल कदमतला में प्रॉब्लम, पूरा अंडमान में ही प्रॉब्लम है। तो लेकिन हमारे गांव में आज पानी का प्रॉब्लम न थे। पानी कर हमको सोचे नहीं पड़ी कि पानी तो ये टाइम पाइप खोल पानी आएगी। मतलब उकर मेन कारण है कि ई जो कुआं रहला ये पुरखा कर मेन कारण है। पुरखा ये देख के बैठा है हमें के। तो ये कुआं कर वजह से आज प्रॉब्लम नहीं होते हैं। बिल्कुल प्रॉब्लम नहीं होते। जैसे उसने बता ली कि तो के वो नाली मतलब कुआं कर उस साइड से भी घर रहे पूरा लाइन से। अब कुआं कर मतलब ई बकी से भी ई लाइन से पूरा घर रहे, ई साइड से पूरा घर रहे। और आज का डेट में पूरा जंगल हो जाए, देखा खाली बम्बू दिसत थे। कि 120 परिवार हालत जो आरसीसी और भी बाकी का हिसाब निकले, आज के डेट में सिर्फ 11 परिवार बचे खले। तो का रीजन रहा कि बाकी मन यहाँ से चल गया? एक्चुअली रीजन का रहे कि मतलब उस समय का होला कि डिपार्टमेंट जी को तो उनके दिमाग आ गया कि अगर इमन के हेठ रिटायरमेंट करवा आप तो वो आदमी यहाँ से नहीं हिली, जगह आ जाए और उनका मेजोरिटी बन जाए। तो इमन के सबसे वो बने से पहले इमन के तोड़ दे, मतलब उससे कर ले इमन क्या करना है, रिटायरमेंट से पहले यहाँ से ट्रांसफर कर देना। तो मजबूरी हो गया कि ट्रांसफर होला, बाद हुआ के जगह ले जाके पड़ी और चलो क्वार्टर में रह नहीं पड़ी, फर्स्ट खाली करवाए दी, निशान करके खाली करवा दिले। ही स्कूल तो स्कूल हमारे इठन रहे, हमें ही पढ़ ली। ये स्कूल रहे हमारे प्राइमरी पढ़ाई ही होला इठन से हुंदे स्कूल रहे, उठन एक टीचर के क्वार्टर रहे और एक क्वार्टर उठन रहे। वो रास्ता कर इठन। उकर बाद वो हमें पढ़ो से टाइम उकर बाद में वो क्वार्टर आके इठन आ गया, इठन बनाया जाला। फिर और वो बटे रहे जो ऑफिस रहे, फॉरेस्ट कर ऑफिस रहे और फिर बाबू उनकर क्वार्टर रहे। फिर ये बटे भी क्वार्टर रहे, इस साइड में बाबू उनकर क्वार्टर रहे, लेल रहे इतने। तो एखन में स्कूल के पूरा उठा दिला बस्ती? नहीं, स्कूल नहीं, स्कूल के यहाँ से एक्चुअली हमें हमारे यहाँ का गांव का थोड़ा बहुत तो नहीं रहो टाइम मेलन में रहो तो ये रिपेयर करे के लिए करत रहे सर, तो रिपेयर करे के नहीं दिलक बाबू को। वो कहलक नहीं नहीं, नहीं करना। फिर यहाँ का स्कूल जी के फुलतला सेटलमेंट है फुलतला में, तो हुआ लेके बैठा है वो खिसड़ी का स्कूल हुआ है। आहे की? करंट है, वो तो बहुत पहले लग गया है। करंट है यहाँ, पानी तो है, तो दिखा दे लोग को वहाँ। पानी तो अवेलेबल है, तो पाइप वाइप कर सुविधा तो हमें ही कही थी। हाँ, डिपार्टमेंट कर रहे हैं पहले, लेकिन वो हाथी तोड़ दे, ओकर बाद नहीं बना लाए, नहीं बना के दिलाए। तो एखन और लीक के जा है तो शायद लोग लागल मौका हुई जाए, मतलब सबका साइन उइन करके लेके जा है। मतलब ये तो बहुत अच्छा एक्टिव आदमी है, तो वो लेके जा है कि पाइप मतलब कनेक्शन देव कही के, तो लेके सब कुछ लेके चल जाए, आए के देवा हो तो बढ़िया है और हमें के नींद दिलाए हो तो भी चली, हमारे तो पानी है। अच्छा, हियां कर आदमी मन मतलब एखन का करते? गवर्नमेंट नौकरी तो नखे, हाँ। कोनो नखे, तो हियां का करते? एखन एक्चुअली यहाँ का छो मन जे के प्राइवेट काम करें, प्राइवेट काम करें और मतलब खुद कर बगीचा है सुपारी का, मतलब सुपारी कर बगीचा है तो उकर से कुछ आमदनी आए जल जे घर चले में आराम है। और दूसरा चीज का है, उमन मतलब उतना बड़का बड़का बगीचा भी नखे कि उमन वो दिन भर बगीचा में काम करवा, ऐसा तो नखे नहीं। उमन अपन काम करके उ जाके दूसरा जैसे फुलतला में सेटलमेंट है तो उमन के काम कर जरूरत पड़े, उनको मतलब वर्कर मांगेल है तो उमन यहाँ से जाके वहाँ काम करेंगे। तो यहाँ से स्कूल मन कहाँ जाए? यहाँ से स्कूल तो फुलतला जाए, फुलतला में जाए, जे यहाँ कर स्कूल फुलतला जाए हुआ जाए और जे बड़छो मन है से मन जाए संतनु कदमतला सीनियर सेकेंडरी स्कूल। ई रोड का करके नहीं बनत है ई रोड? एक्चुअली ये रोड तो मतलब बनाए हो जाता है। एक्चुअली हमें जब कहानी जब करोत रही काम, हमें खुद कहानी में काम करते हैं एनजीओ में, तो वो टाइम हमें कही रही कि रास्ता कर ले आए रहे, जैसे फुलतला के स्कूल का रास्ता हमें बनाए। हाँ, चर्च बट से ही वो बहन है तो वो एनजीओ से ऊपर मट्टी डेल देने पंचायत ऊपर में सीमेंटेड कर दिया। तो ये हमें कही रही कि क्या कच्चा रोड हमें बना के, तो टाइम ऑब्जेक्शन कर रहा कि नहीं, फर्स्ट लैंड के हमें नहीं दो। रेंजर से पूछ रही है हमें तो नहीं नहीं नहीं, तो रास्ता तो एक्चुअली पहले ये जे टाइम आबा मन रहा है नहीं, पहले से टाइम बन रहे से रास्ता रहे। हाँ, लेकिन हमें की जरूरत है, हमें के रिपेयर करे के हमें कर लो, लेकिन यहाँ हमें 100 दिन तो रोजगार या तो फिर केहू काम नहीं करवा सके। हाँ, लेकिन हमें खुद कर सके। तो अच्छा, ई बस्ती के फिर से एगो कहानी में होतो, ई बस्ती के मतलब का कारण से मन बसाले? ये बस्ती के का कारण से बता, ये वही तो हमें नहीं बता। एक्चुअली बस्ती के बैठा रहे नहीं तो फर्स्ट डेवलपमेंट करे रहे नहीं फर्स्ट के। हाँ, तो एक्चुअली क्या करेंगे, जैसे फुलतला सेटलमेंट हुई है नहीं, उस सेटलमेंट में तो उनके तो नहीं रहा है, ये हमारा ये फुलतला नहीं रहे, कोई बस्ती उस्ती नहीं रहे, तो यहाँ हमारा आवा मन रहा है और ईमन जाके वो फुलतला कर कटाई करके सफाई करके खेती बनाए के देला है। ई बटे भी कटाई होला, फिर तो ई बटे भी होला, आउटेरिया में भी होला। उ टाइम होला तो जरवा मारला, फिर छोड़ देला, उधर कटाई बंद करवा देला। हाँ, मतलब सेटलमेंट करे के लिए पहले यहाँ हाँ, बसा है। हाँ। जरवा मन का लेनी, अब जरवा मन तब है उनका तो आहे है, तो जरवा मन आए के जैसन ईचन है प्रकाश लकड़ा, ओकर आबार का नाम गिरगुरी लकड़ा, वह नखे डेथ हो गेलक मोर ससुर के मतलब मोरा वाइफ कर अब्बा रहे, तो उके जस्ट ई कवर स्थान है, मतलब ई कवर स्थान रहे उकर, उ नीचे में है 7 तीर में रहे एक आदमी के 7 तीर उखे और वो जाके बच भी गेला और उके फादर मतलब डॉक्टर भी कहलक तो 90 साल जीवे और सही में 90 साल जीला, ओकर बाद खत्म भी हो गेला। तो और के खो जरवा नहीं मर रहे? जरवा आसानी करत रहे? जरवा काले नहीं मार पाए। एक्चुअली यहाँ से गोटे का हमार मतलब 7 लकड़ा बाहर रहे, ओकर नाम में फिलिप रहे। वो फिलिप वो बटे आउट एरिया में जा रहा है, आउट एरिया जा रहा है तो आदमी मन तो थोड़े शौकीन भी रहे मछली उछली खाए कर, तो मछली उछली फंसा के ले जा रहे हैं तो उके मर रहे हैं यहाँ और वो जा रहे। फिर मोर जीजा का आवाज जा रहे सेराफिनुस मिंज, दोनों जा रहे हैं तो ऊपर में से वो फिलिप के जरा मर दे रहे हैं इठन वो गर्दन में, तो वो मुड़ के उठा के भी नहीं पारला, उठा के लाने के भी नहीं पारला और उकर साथ में जा रहे थे कि जरवा नहीं मारला, उखे मारला। उके मारले और वो आए के फिर बता रहा, फिर उके जाके लेके आला। उ भी वही रहे। फिर और एक ठो आदमी रहे जेकर नाम जगतू रहे, हाथी कर माहोत रहे। हाँ, तो हाथी में बैठ रहे, सोचना ई राजा ही के, और उके ई बटा आउट एरिया में कटाई होत रहे, ये है नीचे बटे, तो उके भी मर रहा है, हाथी से गिर जाए, जमा आदमी छोड़ छेड़ के भाग जा रहा है, उ पेट हट से नहीं उधर पोटा निकल जा रहे। हाँ, मैंने वो मतलब उके फिर बांध उंध के हमारा आदमी मन है लेके आने, बाकी आदमी तो भाग गए। तो जिंदा रहा कि नहीं? जिंदा है वो, ओकर बाद तो मोर लागे, हाँ, तो कलसी उलसी मोर लग लगल है नहीं। जगह का नाम खिसरे डेरा किसन होलक? का नाम खेसरा, एक रेंजर रहलक, वह के ई डेरा के खोललक। ओकर से पहले नया डेरा का होत रहले, तो फिर वो रेंजर आई के कहला कि ए डेरा का नाम खेसरा डेरा रहेगा। ओकर नाम खेसरा रेंजर रहलक। तो अपन नाम से कहला, कोई पूछे ना तो क्या डेरा बोलना है? खेसरा डेरा। तो खेसरा डेरा कहते कहते एखन रजिस्ट्रेशन खेसरा डेरा में हो गया, तो रिकॉर्ड पूरा चल गया, एखन खेसरा डेरा ही चलो थे। और अंडमान में किसन आए गला, ओके कटिंग में बताया दो। मोर नाम प्रकाश लकड़ा है? हाँ। अंडमान में किसन आला? अंडमान में मोराबा कर थ्रू से आली। मोराबा 52, हाँ, 52 ईस्वी में। 1952 में। मतलब फादर चलान से महाराजा जहाँ से अंडमान आलक, चट्टान में उतरलक। उतर के हुआ ओके मुंशी कम दे दिले ओकर स्मार्ट देख के। फिर वहाँ से वो सीधा रंगत रिफोजी खेती कटाई होत रहलक। तो हुआ के भेज दिले। फिर हुआ भी आदमी चलात रहलक। फिर उसने करके फिर वहाँ से रंगत से फिर 7 नंबर कटाई कर हेड हेड जवाबदार बन गेलक। पूरा काम के वह एगो सम्राट रहलक। ओकर हाथ में 10-12 हाथी रहलक, हैं, और लोको लाइन भी रहलक, बेड़ा वाला भी रहल, सब चीज के वह सम्राट रहलक मतलब। और कहीं ने खिसड़ आवे तक खिसड़ रहलक कदमतला एरिया, उस टाइम भी ओकर पूरा रो रहलक सब जगह। और सब जगह नु खेले में बहुत एक्टिव रहलक, हर जगह नु मैदान बनवात रहलक, हैं। और यहाँ भी बनवा रहे हैं मैदान? ने 7 नंबर में बनाल है, फिर बकुंतला में जो मैदान है मोराबा कर बनवाल है के। फिर लोंगा लोंगालिंग में भी हमेशा स्पोर्ट होत रहलक, फॉरेस्ट बनकर ओकर में वो अच्छा दौड़त रहलक, हमेशा फर्स्ट आवत रहलक। फिर इसने करते करते के ऑफिसर मन पूरा वो डायरेक्ट ऑफिसर से लिंक रहलक। मतलब डीएफओ और जवाबदार और बीच का आदमी से डीएफओ बात नहीं करता रहा। ऐसा एकदम ईमानदारी से फॉरेस्ट डिपार्ट के काम लेके का अच्छा तरह मार रहा है। लेकिन क्योंकि पहले का डॉक्टर मन अच्छा रहा कि क्यों है मतलब फॉरेस्ट वाला भी डिपार्ट भी अच्छा रहा सकर मन के के गाड़ी में वही दिन पोर्ट ब्लेयर ले गए बोट द्वारा इंडियन करके, और वो इतना 3 तीर से भारी चोट लग, फिर भी वहाँ का डॉक्टर मन कहला कि आज रात भर में ये आदमी बची साथी भैया तो बच जाए। तो मोराबा कहल कि मैं तोहर हाथ में आ गलो, मैं नहीं मरबू। हाँ, तो वो मन कहन कि ये साथी बहुत हिम्मत वाला है कहे, और बच गलक। हाँ, बच्चे करबे में वो 30 साल जी गलक। फिर ओकर बाद में रिटायर होलक। रिटायर होई के फिर और 15 साल, 15 नहीं, 28 साल पेंशन खलक। चैनल के माध्यम से कोनो मैसेज दे का है? चैनल के माध्यम से का मैसेज दो? मैसेज तो बहुत कुछ देख है। सबसे पहला बात ये कि मतलब हमें मतलब बचपन से देखो थी कि हमारा आदमी मन इंदिरा गांधी, राजीव गांधी सब कर ले के मेमोरेंडम दिलाए, तो हमारे एक भी हमारे भी एक टर्न अलग कि भाई हमें भी मतलब जा कल कि हमारे माए बाप मन झारखंड से लाइन रहे, अदर चलान या तो कुछ चलान में आए रहे नहीं अंडमान, तो हमें कहले कि चला हमें झारखंड में जाब, और एखन तो बीजेपी गवर्नमेंट है, तो बीजेपी गवर्नमेंट है तो हमें कहले कि चल हमें बीजेपी का थ्रू जाब और ई सोच के हमें जाए के हुआ से हमारे एक तो प्रभुदयाल बड़ाई के हैं दादा, वो मतलब एक तो मतलब पार्टी का वर्कर भी ही के और वो मतलब ओकर पहुँच भी है, तो ऊकर से बात उत करके वो कहला ठीक है आवा। फिर उका हम के झारखंड में रांची से गिरडी, रांची से मतलब दूर है गिरडी के है ना, वहाँ गिरडी में मीटिंग रहे, से यहाँ लेके जाए रहे और वहाँ में के मतलब बाबूलाल मरांडी फिर जितना भी नेता मन अर्जुन मुंडा ये सब जितना भी रहे उमन हमें के 45 मिनट टाइम दिला और हमारे से बातचीत कर ले कि का का प्रॉब्लम है। फिर हमें बता ली कि हमारा अंडमान में मतलब टोटल अंडमान में मतलब हमें देख रही पहले से देखो तो रही टोटल अंडमान निकोबार में मतलब हर जगह में देखिए हमारे आदमी का बहुत कम सेटलमेंट है, जबकि हमारा आदमी सेटलमेंट मतलब बहुत आदमी के सेटलमेंट करे, जैसे रिफ्यूजी के सेटलमेंट कर रहे मन के मतलब जहाँ से उतराई है लगे तो हमारा आदमी पूरा कर रहे हैं मतलब रिफ्यूजी मन लेकिन तो हमारा आदमी ले, लेकिन आज रिफ्यूजी मन सेटलमेंट हुई कि आज उमन का ठन भारत का नागरिकता है, सही नहीं मतलब उमन का ठन का है, उमन पंचायत वोट भी देवेन, एमपी वोट भी देवेन, लेकिन तो हमारे के देखबे कि हमारे पंचायत वोट में नाम नहीं रहे, एखन चढ़ात है, हाँ एखन चढ़ात है, लेकिन कर पहले पंचायत वोट पे ई दूसरा वार्ड ई वार्ड लेके जाबे, लेकिन हमारे ई फुलतला वार्ड करेगी हमें तो वो हुआ हमारा नाम नहीं रही, वही लेके तो देख तोर मगर मेकरती बली फोस्टर बल्ली ये सब कर भी हो होता है। फिर तो हुए देख वेस्टर्न टू देख मैं अंदर मतलब वो डिग्रीपुर बटे भी देख वो जंगल जंगल आदमी मन कर वोट वोट ना पंचायत वोट ना खे, एमपी वोट है लेकिन पंचायत वोट ना खे। तो हमें डीसी से भी बात कर रही हमें मायाबंदर में कि मैं हमें कह रही कि देख हमारे तो हमें तो इतना दिन हमें यहाँ पैदा हुई सब कुछ हुई हमारे से एमपी वोट ले जाए लेकिन प्रधान मतलब पंचायत वोट हमें तो देवी नहीं, तो एमपी जे बेनिफिट देखो तो देवी लेकिन पंचायत जब तक नहीं दी हमें के तो हमें के तो मिली नहीं। तो हमारे जैसे ये तो एक फुटपाथ कच्ची है तो पक्का तो फॉरेस्ट लगाए कि ये फॉरेस्ट का जगह है कि हाँ तो भाई गवर्नमेंट का जगह तो सब कुछ ही के हाँ हमें तो के ये नहीं कहते कि भाई हमें का पूरा का पूरा चीज़ के दे दे, लेकिन एक टाइम सोच कि पूरा अंडमान निकोबार में जो हमारा आदमी है मन के अगर जितना आदमी जो बैठ है तो मन आए हैं तो जगह का लिखे ना के अंडमान में जगह तो है ऑलरेडी, तो जे जगह है तो वहाँ रेगुलाइज कर दे, इंक्रोचमेंट का झंझट ना रख हमें कही तो मतलब ये सारा बात पूरा बात होला तो में हमें मतलब जब उनसे बात कर ली तो ये बात कह ली हमें कि अंडमान में इंक्रोचमेंट जो है मतलब एक किस्म का इंक्रोचमेंट न है, एक्चुअली चार किस्म का इंक्रोचमेंट है। मतलब सबसे पहले तो हमें के समझे पड़ी इंक्रोचमेंट का लेके है ना, तो ये जैसन एक तो इंक्रोचमेंट है एक एक मगर मेकरती बल्ली फोस्टर बल्ली और वेस्टर्न टू इंक्रोचमेंट ना लगे के गवर्नमेंट को बिठा है। जैसे मेकरते वाली फोस्टर वाली में कहा है कि इवन के मुझको मालूम है मेकरते वाली फोस्टर वाली में इवन के कहला कि तू नौकरी करबे या तो खेती करबे, तो इवन कहला हमें खेती करो तोरे खेती कर ठीक है तोरे खेती करा तू मन के जमीन दे दिला खेती करा और तोरे हमें के हाथी कर दाना देवा ई कंडीशन में उमन के जमीन के दे दिला ठीक है पहला। दूसरा हो गया कि फॉरेस्ट जमीन के इंक्रोचमेंट के। तीसरा जे हो गया जे फॉरेस्ट पर मतलब घर बनाए के रहत रहे वही घर में रह के वही ठन वो रिटायरमेंट हो गया उके कब्जा कर रहे और उ टाइम कहना बाबू वही हमारे हिया हुआ इंक्रोचमेंट ना करा ए ठन रहा तोरे के हे मिल जाई ये दिलासा दिला तो आदमी रह गए। और मतलब ये खाली फॉरेस्ट डिपार्टमेंट का है जब तो पीडब्ल्यूडी में भी है उन भी अपन क्वार्टर में है रहत रहे और वह लेके इंक्रोचमेंट कर। और चौथा जी होला वो रिवन्यू इंक्रोचमेंट जे रिवन्यू लैंड है नी वो जगह के इंक्रोचमेंट कर ले, तो ये चार किस्म का इंक्रोचमेंट है। तो ये चार किस्म का इंक्रोचमेंट में मतलब इंक्रोचमेंट कहे नहीं एक्चुअली हमें तो भारत का रही हमारे तो हमें तो नहीं लगी कि इंक्रोचमेंट कह रही भारत का जगह तो हमार ना जगह है कि और दूसरा हमें कोई दूसरा कंट्री से आएगी यहाँ थोड़ी ना बैठी, हमें तो हमारे माए बाप के मतलब अंडमान के डेवलप करे के लिए नहीं कहलक और जब डेवलप हो तो हमें के भूला जाए ऐसा थोड़े ना हो। तो हमें के समझे पड़ी कि अब भाई मतलब कोई भी हमारे बड़वाती है जेकर से हमें जाके बात करे के तो हमारे आदमी के ये पता होना चाहिए कि इंक्रोचमेंट का लेके आए हैं का लेके आदमी मर रहे हैं का लेके का रहे हैं। तो ये कंडीशन है हमारा आदमी का मतलब नहीं हमें ना घर का रही ना घाट का रही मतलब मतलब कहीं में भी तो देख कोई भी जगह देख ये आहे है इंक्रोचमेंट आहे है। तो ये सब चीज़ से हमें परेशान नहीं, हमें कहे कि हमारे एखन उम्र है हमें जाके बात करो अगर कुछ हो तो हमें जाके बात कर सब कुछ होला, लेकिन मतलब उम्र कहला कि कुछ दिन में हो जाए समीर उरांव रहे, मतलब एमपी कैंडिडेट रहे, वो कहला कि नहीं नहीं जेबियर, हमें तोहरे तोहरे देखा आला, उकर से पहले से हमें आसाम और अंडमान का ऊपर में काम में लाई गई गई मन कहला हमें के। तो एखन भी हमें बात करी, मुझसे पूछी कि भाई दादा मन कहाँ तक काम हुई है हमारा काम, तो मैं कह कि आप प्रोसेस में है, काम होते हैं। अब पता नहीं हमें, मतलब हमें के तो उम्मीद है, लेकिन उतना आजकल, आज का डेट में उतना आसान ना कि वो कह के देवा इस टाइप का। तो हमारा आदमी तो हर जगह नहीं लेके हैं सब, हर मतलब का कर अपन काम निकला से है मतलब रखें, बाकी जाए कहीं भी उस टाइप का रहे। तो ये है और कुछ ऐसा तो कुछ ना क्या हमें के मतलब मुके रौरे मन से निवेदन है कि हमार भाई सुशील मतलब ई चैनल के चलाते हैं अंडमान जोहार अंडमान के, तो ई चैनल के सभे हर सब्सक्राइब करबा और शेयर करबा और हर प्रोग्राम के मतलब लाइक करबा, ताकि ई के इकर भी मतलब इनकम कर जरिया बने, इके मदद करे के और कोई हर ना कहे, हमें ही हमें जितना भी आदिवासी भाई बहन है उके मिल के इके सपोर्ट करके ऊंचा उठाब, आगे बढ़ाब। तो ये सब कह के सरोरियम से मैं विदा चाहता हूँ। जोहार। जिवेर दा जो भी मोके गोइट बतालक उ हवाबाजी वाला नखे, मन ठिन प्रूफ है, वह लेके लेके वो इतना सब गुठिया करलाक मोर से। रौरे मन के मैं स्क्रीन में भी दिखाई देत हो, रौरे मन जाने परबा कि सही में ई सब बातचीत हुई रहलक, लेटर में हुई रहलक। खिसरे डेरा कर कैंप पहले पत्ती घर रहत रहे, इसने करके सब घर बनत रहे अंडमान में। ई 1 रुपया भी खर्चा कराल बना ई घर बनत रहे। घर में सब कुछ जंगल के रूप रहे, सब कुछ जंगल का चीज से है, जिनस से ही बनत। तो ये है के ट्राम कर पटरी। तो रौरे मन देखा ई ट्राम कर पटरी, इकर से ही मालूम चलत है कि यहाँ जंगल कटाई रहे और ये ट्राम का थ्रू से बोंगा मन के जो गाछ से बैठ के निकला, बोंगा के निकलात रहे, मिल तक लेगोत रहे। तो यहाँ कदम तला खिसरे डेरा में कटाई होके ई मिल में जात रहे, बेटापुर कर गवर्नमेंट मिल रहा, वहाँ तक जात रहे। तो इसने है ट्राम कर पटरी हमारे गांव में भी आहे, जेके गिरजाघर का हमें घंटी बना है। इसने है पटरी में देख लोग बेटापुर में। तो आवे कला टाइम में सब टीन ई ट्राम कर पटरी के देखाबू। तो मैप में देखा ई खिसरे डेरा से किसनी बेटापुर मिल तक ही जात रहे। मैप में रौरे मन के दिखा तो देखा, फॉरेस्ट डिपार्टमेंट में पहले दो टाइप का काम होते। एक तो होते रहे गाछ काट के जंगल से निकलात रहे और जो भी गाछ काट के निकलाते सफा होते रहे उठाओ के। दूसरा वाला डिपार्टमेंट जो नर्सरी करके वहाँ गाछ के रोपत रहे। हो सकेल वो डिपार्टमेंट सिल्वीकल्चर हो मोर अंदाजा में, नहीं तो आज के डेट में इतना गाछ काटले, बहुत बड़का बड़का कंपनी रहा, जैसे बिमको कंपनी, एटीआई कंपनी और पीसी रॉय कंपनी, इतना बड़का बड़का कंपनी रहा। अगर इमन सब गाछ काट के आगे सिरा देता है तो आज तो जंगल सिरा जाता है। आज भी अंडमान में 60 टू 80% जंगल आहे, मतलब वही कारण है कि इमन गाछ रोपते गेला, नर्सरी होते गेला, जेकर चलते आज भी अंडमान में उतने ही जंगल आए। तो अब सवाल आवेल पोर्ट ब्लेयर से खिसरे डेरा किसन जान? तो साधन है गाड़ी से जाकर। तो और मन के मैं गूगल मैप में देखा तो ये जो दिसो थे नीला वाला, ये मोर घर कर लोकेशन में मार्क करके रखो और डेस्टिनेशन ये है के लाल वाला जो खिसरे डेरा का ये है के और मन के गूगल मैप में दिखा। तो बाई रोड जाए ना 138 किलोमीटर का डिस्टेंस है खिसरे डेरा पोर्ट ब्लेयर से। तो ये है के खिसरे डेरा। अरे मन कदम तला खिसरे डेरा जब होने से तो और मन के का देखे के मिली? ये सुंदर ब्रिज, ब्रिज के ऊपर से बहुत ही सुंदर नजारा। ये नीचे क्रीक कर, खाड़ी कर और नीचे दिसो थे मैनग्रोव, जो सुंदरबन कर पाछे अंडमान में सबसे ज्यादा मैनग्रोव का प्लांटेशन आए। बहुत सुंदर नजारा दिसो थे। और ये ब्रिज है के हाफरी, हाफरी ब्रिज का नाम देवल जाहे। ये अंडमान का सबसे बड़का ब्रिज है की। तो रोरे मन के ई भी देखे के मिली कदम तला आबा होने से। मैं जेवियर दा करता है दिल से धन्यवाद देतो कि अपन इतना बिजी शेड्यूल रहते हुए भी मोर लगिन इतना अच्छा ट्रीट करलाक, मोके पोर्ट ब्लेयर से बुलालाक, मोके रहे खाए पिए का सब कुछ इंतजाम करला, कोनो भी असुविधा होए के नहीं दिला। संगे संगे सिल्वेस्टर दा के भी, पूरा गोटा परिवार के मैं तहे दिल से धन्यवाद दिलो देत हो कि उमन मोर इतना ख्याल रखना। और वीडियो के बगरा से बगरा शेयर करबा कि हाँ, ताकि जानबा है कि खिसरे डेरा कहाँ में है, किसन बसला, सब कुछ में डिटेल में बना हो वीडियो। तो बगरा से बगरा शेयर करबा और चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब करके घंटी कर चिन्ह दे तो के टिप देबा, ताकि इसने ही कोनो वीडियो, कौन इम्पोर्टेंस वीडियो रोरे मन से ना छूट जाए। तो फिर से कोनो नवा वीडियो कर संगे रोरे मन से भेंट मुलाकात करो। तब तक लगिन धन्यवाद। जय जीसू, जय धर्मे, जय जोहार।